अनि क्यार त जेबे अनि फेरि पिन्दा यौँ त अनि नगी युरोप कि फ्यामिली छङमा टेस्ट ल्याए त अनि गाडु दिले अनि थेरिङ यिन्दु दि अनि मिक्सेज घि र अनि थेरिङ यिन्दु खाइनन होइन अनि जो सगे सिजा पुरुवाला ला अनि लुङ्ब छङमा घि अनि सुङ छङमा घि सुसु घि अनि छोगे सोदाङ दि खा खगा यो र कन्डिस कन्डिस सुग्यो अनि थाहा हजुर सिजा पुरुवाला चाहिँ अनि निगि सुङजो सोदाङ दि अनि खन्डिस खन्डिस यो रे अनि अनि त्यो ओसम सियो दिङीमा नि यिन्दु चाहिँ सो ओसम सियो दिँदै चाहिँ क्या त थन्दा दि सोगी खोक प्रासो अनि अनि थन्दा यहाँ कि त्यो हो र अनि सो दि खन्डिस सुदु खरि लुगुदु र अनि रोपछि यहाँ खन्डिस लिइदिउँ हजुर सिजनालाई मिक्सै खायो होला न यो त सिजनालाई त मिठोङ अनि खलाउ रे सुङजो जो कि थुजेस लिएर हुँदो रोपछि यहाँ हङसँगै मि आफू लिएर यो अनि सोगे माछि त हजुर टाइमिङ रहेछ हजुर सोगे थोरङ छिजे नवा नि गोचुगुर यो त थरिङ तिस क्योकोलेस यो मिसङमा यो सिधा सिधा छ्यागासको गोचुस हो अनि नवालाई छस यो मि मङ्पो यो सँग छिजो छ्यागासँग छ हो अनि ओदिङ कि अनि सोदाङ त अनि खलाउ त हजुर कि सिजाका चाहिँ त्यो ओसम्स यो ओदिङ यिन्दु सोए कि अनि घिम्चे चो दिदी हिँड्बा खेसी निगे अनि यिन्दु सिङे सवा हिँड्बा होइन अङ्कुच पिङ्गा रेसम अनि लाइक सेयर दान सब्सक्राइब छिरो छिरो ओ त हजुर सिजा ल अनि छ जिदो तु सिग्रे अनि छ थङ्ब जिदो होला ल अनि हजुर माझी टाक्सो नला टाक्सो गर्न त्रिपाल यो र त्रिपाल कि टाक्सो गर्न अनि छ त्यो सिग्रे यो खाजु न त मि मङ्पो लिदो होला अनि सो देऊ छि अनि पङ्गा गर्छ छो माछ्याने यो रे सोदाङ हजुर सिजा ल दु सिग्रे यो अनि थङ्बो देला अनि ड्रुजम हिँड डिग्रे अनि ठोक चम्पा हिँड डिग्रे खरि खरि चम्पा हिँड डिग्रे यो सुझु पगेला खरि रात देऊ होइन ओदिरो अनि थाङ्पो दिनला दिलुरे देसी गी लुना डिग्रे अनि अमुल मार खरि लुना डिग्रे मजा भए सुक्छ्या त देसी गी लुगुरे यो थाङ्पो देला अनि सोदि दुस्रे देसी गी लुग छ र अनि दि जेला अनि देसी कि लुगी लुगुला अनि खासी कि फुर्बु ताङ र चम्पा दिँदा अनि देसी कि याको फुर्बु ताङ रे यो खासै फुर्बु याको ताङमा अनि दिगास कि अनि देसी कि मार दिँदा अनि चम्पा दि फे याको पे लुगु रे यो मुस तिनामा सिधा अनि खालेस फुर्बु ताङ दु अनि छ जिदाङ दि दुख्छ अरे यो लेलो अरे यो दुख छिन यो अनि सो जी देऊ छे ले लो छे र खासी यङ हायाङ न जी छिग र तङ जो सके छिज पुरो लान सो तु सिग्रे यो पुरबु या पोस तङ ल बगि यो अनि पुरबु तङ स व द जेला अनि दि जेला अनि निव दि खरि रे छ न अनि ngamu sela अनि krom shipshi lugur yo krom shipshi luna अनि खरे चिनी यो मर चिनी दिगेन तिस न्युगेन छिटो होला अन्त खोरम दि याको यो दो होला अर्ग्यानिक अनि प्योर यो दो होला मजा पनि भयो खोरम लुगु रे सुक्छ खोरम लुक्सानि जेला अनि पूर्व याको चाहिँ ताङ र लगे पूर्व ताङसानि जेला अनि काजु लुगु रे काजु काजु धन्दा छक्यो झियो काजु छक्यो काजु छक्यो दिनु न या फे याको फेकि र दुसिन काजु दु र अनि काजु लुक्छ नि जेला अनि भन्छु कि दिल्लीहरू गुन्द्रुम अन्त गुन्द्रुम लुक काजु लुक र दुक्सिने लुगुरे है खासै कि यहाँ बदामी लुगुरी हो त दि लुक्छ नि जेला र दिगी निवादि प्रोसेस देखा रहेछ न यो त भन्छु कि दिएर छुरा सिप सिप र छुसिप छुसिपहरू र हजुर निमा निमा फेला यो दोला र निमा माङ्जी सुक्छे ठुसिप लुगुरलाई सुवा काजु बादाम सिरा सिरा यो मारेछ ठुसिप लुक अनि चिनिङ्गा मोला चिनी लुना रे अनि खोरम लुना रे हो दुसी निमा निमा फेला दुख सुगुला सुवा अनि ठुसिप लुगु रे ठुसिप अनि ठुसिप लुक्छ त जेला अनि भन्छु कि अनि सिजाल छुवादिन लुदो होला अनि कर्पु सुम्दा अनि गर्मु सुम्लाइ यो रे यो कर्सुम मर्सुम गर्सुम न यो अनि दिन लुगु रे यो दि हजुर कि सोसो स्यागर यहाँ नि यो बोडल नल यो त मङ्गो लुङ मारे ती सिस्तो हेर्छ यो अनि कर्पु सुम दिखाएर यसै न यो अनि हजुर कि सो छे अनि होमा छे अनि मर रे यो गर्मु सुम दिखाएर छैन अनि
땡이 그래 이어라 고름 십시 뒤쳐서 나무로와 엔진이 쳐서와 엔디젤라 아니 하니요라 당지코 어디 나무 아니 카르포숨 아니 나르모숨 렌둑스 레기베 카르숨 나숨 렌 아니 어디 나 보들 나는데 나 잡아나 누구도 언니네 스스로 샤이리오 어디 누구리오 정말 이 나로 루에디 누구요 개침물이에 맞아 조당디나 찍어래요 아니 차사와다 젤라 아니 라고기 부르고 양고 직당로 아니 부르고 땅사니 젤라 아니 안다 안다 오출은 누구래요 아 추 딱 가서 고에나야 어디나라 오마 오마 티실로 카르보스오리요 여기 오마는 나서 어디 아니 오출로래 오마기 추 딱 부르고 양고 직당로 부르고 양고 땅으로 득신 안다 디나라 시다 부르고 근데 양고 땅으로 들어 딱 부르고 땅사와다 젤라 아니 정말 처로와 차서다니 디수수 자라니 삼바디 독샤로 아키마라 아 하얀 직샤 동베 직샤로 정말 샤니 나나데 티셔츠 놈부 키미도 어디가 임바 땅이 가르서서나 토르마기 된다 아도 초기 된다 메인지라 초제레로 어디다 녜스데요 땅아 시잔나라다 카와드나이데 초아지가 로디교 아니 망치기다 초진이 숙제 예수교 어두스 오르려 초진이 다 정말도 쇠되래 아니 가족이 디 초디 아니 곰바체 아니 마게 랍타기 호스텔 체 아니 시자 미망이라 미망다 인상마라 아니 점고래 아니 한 초디 가족고에나 밀어빠이라 사실 참던 초니가 십주 니가 니슈 니가 아니 이게 특출된 주스는 특신이 좋았어요. 아니 안 좋았어요. 이게 아니 기말로 특시 아 동배되나 또 샤기 샤기 치고래요. 안 장가 장가 경기 경기 치고래. 안 낭로라 아니 완전히 아니 디 그래 까또다 마또래로. 이마 마또 마또라나 아니 안다 목지 주리 마오직 수요도 이 초딩아라. 먼저 되는 카드 인자 아니 딩알라 디 주리 카르보르니요 아 디시기 주리요 모든 게 나로 티시니에 나로 짱고 카데시기로 다 디시다라 초아디도 아 수그레 네 정말 초 수기 수기데 기라 샤기 샤기 시기도 모두 시니 수그레요 제당디도 스제 다 정말 초 수데샤 맞아 님마 숙제 아니 초디 숙제 나오 숙제리요 숙제 시대 차가스라 고트고리요 맞아 디 맞아 숙제 시잖아 망지 시대 차가 조레 초지가 좋은 거 모두 아니 재미 가지 망고에나 시대 차가 찍스나 시대 찍스나 차도고리요 정말요 근데 또 신의 초지들아 정말 근데 시가 미 가네 망고들도 돼 가디나 아니 시잖아라 초지고 초디기 아니 내도 걸라 아니 숙제 미 라고 마케팅은 아니요 맞아 미 예를 가디나 미 오피디기 레데라요 맞아 초디 아니 롬제 제니 졸탕도 샤십셔고다 비제 숨바다 비절아 초도 아 수이레 어 아니 초디 아니 아, 수당디요. 근데 수도 아니 시로난데. 아, 네. 박소디 키로. 나 당부 근데 수도 당부 잡으러니 소리요. 예, 아포진 시로난데 저 근데 수도. 이게 아니 정말 아니 저 근데 소거는 이게 되라. 아니 좀 약보직 되는 게 됐어요. 저 수당디도 심수래요. 코 부디나 카디나 프로페셔널 소싱인데 코이나 시잖아 펜토 배고레 부디 다디 낭로디레요 낭로데다 소디 둑스 지그로아 카시데 아 맞게 데시기 주리요 아다 니마이나 무지 마무치 주도 아다 카도레요 카도도 마토레 네도 뭐치니 아니 아 나데라 아 데시기 주 안디가라 마르
amul mar shajur yo odu sre so su dang di a do sre so su dang di nga do shi ja sa ge shi ja pru la le so du su yu yo a lu ma chang ma su su so zi dang ha ha wa yu ra a nga do shi ja ga ji so zi dang du su yu a ye chang ma la a ni a ji a zi dang di kan de sre le ji pen du gu le sam ne a ni ye gi a ni ye do chun ji ji su yu ra a chang ma la ho chin si ro na और दूसरे अने चौथा देता पाँचे पाँचे देता चारों चारों पे शुरू हुआ तब चौथा चारों दो दे सामान जी ने दे तब तुम्हारे चारों दो Odin yiman azu tsua nyiga khadure nyiga shibju re jik zi yin samsi ya Tsua nyiga shibju su re ho re re Ta tsua tsa sa so tsua tsa ni ta laas la ni Di dirbal na la gyo ji ra Odi de ta da ni chuzi de nga wal tsa so de Nga wal tsa sa so Ta laas la dirbal na la ni tsua tis la gyo ji ra shibji di nga du chilo la ni Pudong mata di ni yoro angon di la ni tam shai ri yo An duk si ni an nga du tsua ti zi go re shi jala An tsa sa so tsua ti ya tsang ma An tsang ma la ni jik pen do re san bi du tsuwa di tsangma tsasa suyo ya dana nang lu du yo ni nyendu di thakana tsam shen yin ro ani kisi ni ki youtube ki channel na sawa yin bai na kuch kuch ta like share chan subscribe chiru chiru ani tsangma la khala yin na yo ani di nye nye ji ani 1k subscribe chasa suyo ani nye ki ani youtube ki family tsangma la ani tuji che nang la yin ro thank you so much interest le अन्यमदर यागे खाजु शिलाउरा मेरे चैनल में जो भी सब्सक्राइब किया हुआ है सबको अनि थैंक यू सो मच और